ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्। ॐ ह्रीं क्षौमुखं वीरं महाविविन्युं ज्वालन्दं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रमृत्युमृत्युं नमाम्यहम्।